पार्वती पते, हर हर महादेव। ओम पार्वती पते, हर हर महादेव। ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव। हे बाबा, कितने दिन हो गए, कितना टेम हो गया, तेरे व्रत, पूजा पाठ, किसी चीज में तो कमी ना छोड़ी ने, फिर मेरे साथ न्यू क्यों हो रहा है बाबा? क्यों ना करता तू सुणाई? घर परिवार भी साथ छोड़ गया, भाभी ने खारी लागण लागी। आज जिसके साथ तने सात फेरे दिवाए, उसने तो याद ए कोन्या वो ब्याह। कित जाऊं मैं बाबा, न मायका अपना न सासरा। इब तो कर दे सुणाई। न्यू कहा करे, सामण में जो थारे व्रत पूजा पाठ करे है, उसका हर दुख दर्द दूर करो हो, तब तो बिछड़ा ने मिलाण आले हो। इस सामण मेरी भी सुणिए बाबा। महारानी, कड़े चाल के जा रही थी? के बात होगी भाभी? के बात होगी भाभी? कोड बली कड़ के गई थी, घर का काम कोनी दिखदा तने? अक मैं नौकरानी बैठी हूँ, आगा आगा तेरा करी जांगी। हाँ, तो चाह पानी का कर गई थी, और आके कर दूँ। चाह पानी तो कान ताता हो है, बाकी का काम कौन करेगा? भाभी, तू तो इसी बात करे है, जण घर में काम करने वाली सिर्फ मैं ही हूँ, बाकी सब तो आड़े ही थे, तेरी रोटी तो कोनी थी, पो लेते। हाँ, एक काम और कर ल्यूं, मैं रोटी बना द्यूं और तन्ने थाली में परोस के दे द्यूं, न्यू ए चाहंदी होगी तू। मैं तो बरती हूँ भाभी, मन्ने तो रोटी खाणी ही कोन्या थी। किम्मे कोनी हो इन बरतां तै, क्यों बाबा ने भी पागल बनाण लाग रही है? के बात होगी मधु? समझा ले ना माँ अपनी बेटी ने, कोई लकड़ का गई थी। फिर तेरा के काम खुंड रहा है? और किमे खुंड रहा है तो मन्ने बता दे, मैं कर दूंगी। अरे मंदिर में गई थी, भगवान का आगा हाथ तो सब जोड़या करे। भर ले मेर इसकी, तन्ने तो नाश कर दिया। हाँ। तू ए तो इसकी नैया डुबाओगी एक दिन। हाय भाभी, तू मन्ने बोला बोला, कम तो कम माँ ने तो ढंग तै बोल लिया कर। तो माँ अर बेटी थम दोनों एक सी सो, कौन सी भी घाट माँ की कोन्या। किसे की इतनी गेला ना लाग्या करते और ना किसी की आत्मा सताया करते। परमात्मा तै डर, मैं तो या ही बात कहूँ हूँ तन्ने और समझाऊँ हूँ तन्ने भी। कुछ ना धरया इन बातां में, नणंद है तेरी, इज्जत करया कर। एक काम करूँ फिर, नणंद है तो इसने सर पर चढ़ा के नाच ल्यूं। भाभी ना सर पर चढ़ा कर राखणे चाहिए, क्योंकि भाभी माँ हो है और माँ का दर्जा बेरा के हो है जो तेरा है। माँ। तू चाहवे ना तो अपने देवर ने, अपनी नणंद ने हाथां पर राख सके है, पर तू चाहती है कोनी। माँ, क्यों लड़े मेरे खातर? मैं कोन्या लड़ती किसे खातर। डट जा सूधी छिपकली, सारे बीज तेरे बोए हैं ये। ठीक सै, आग लगा देगी फिर उसमें पानी गेर देगी। जा कर ले काम, मैं समझा। के काम कर ले माँ? इसने भी कह दिया करे का काम की। हाँ, तो इसने भी कह दूंगी जब। महारानी एक डाली ने बिठा कर रखी जागी। पहले तो न्यू देख, तू खड़ी कित सै, गेट पे खड़ी है। हाँ, तो के करूँ? कुछ ना कर। गाम राम ने भी तो दिखना चाहिए, जिसे तमाशे थम राखो हो। तो फिर एक दिन मलियामेट कर देगी इस ढूंढ का तू है। फिर एक काम कर। सही कही किसे ने, माए उजाड़या करे, माए बसाया करे। ढोल बांध ले गल में और बजा दे सारे गाम में डंका, क्योंकि मेरी नणंद गेला न्यू कर रही हूँ मैं। जहाँ कितनी को वोट आऊंगी तेरे खातिर। और तू क्यां ती सुण्या करे, हैं? हाँ, तो क्या करूँ? तन्ने न्यू बेरा है अक या किसी है, इतना स्यामी तो जवाब नहीं दे लेगी ना, इतना या तेरा फायदा ठाओगी। कितना झुक कर रहोगी। हाँ, आदमी का एक अंत होया करे शालू, और या सारी हद क्रॉस कर रही है। मजबूरी है मेरी माँ, एक बात बताऊं, ये मजबूरी करवा रही है सब किमे, ना बोलण ने मैं भी बोल सकूं हूँ, पर न्यू बेरा आगे जवाब कितना भुंडा आ सके। बस गर्मी घणी हो रही है, बोलना घणा कोन्या, चाल के किमे चा पानी पी ले, बरती बासी है। फिर आख्या, मन्ने कुछ ना पीना। हे राम, गर्मी ने भी तोड़ पाड़ दिया आज तो जमाए। ऐसा घाम भी काढ़ रखा राम जी ने। के कारण चढ़ रही है इसके ऊपर? किम्मे ना, ये टंकी पे ईंट धरी है यहाँ। या टंकी नहीं डट जाएगी? टंकी तो डटे रही है, ढक्कन कोन्या इसके ऊपर, ज्यां तै ईंट धरी सै। इस टंकी पे तो तने ईंट धर दी, इस घर में के करेगी तू? घर में के करेगी? के कर दिया मन्ने? शालू तै के बोलण के तरीके है तेरे? अरे छोरी रोण लाग रही थी वा, ढंग तै कोन रह्या जा, के के बोल बोले है तने? तो मन्ने गलत कुछ भी ना कही। 24 घंटे घर तै बाहर लिकड़ी रह है, क्यां तै घर में काम कोन्या, खांदी कोनी के वा? फिर खावै सै तो के मतलब हो गया? दो टूक तो भारी हो गए के तन्नै, हैं? अरे छोरी सै वा इस घर की, शर्म करनी चाहिए तन्नै थोड़ी घणी। छोरी है जब बे कहूँ सूं, इज्जत से रहना चाहिए उसने। हांडी जा वा इतने बैंगल पहरी, के बात है? कल उस बटेऊ की याददाश्त ना आई तो और किते भी ब्याह करण जोगे ना रवांगे। पागल हो रही के? ढंग तै सोच ले, के सोचण लाग रही है? सही। याददाश्त ना आई तो। अरे विधवा कोनी, सुहागण है, ये काम तो करेगी वा। जब पीहर में बैठी है तो क्यां की सुहागण? अरे यो सिंगार सासरे में अच्छा लाग्या करे, पीहर में नहीं लाग्या करे। अच्छा, तेरा कहण का मतलब यो है कि छोरी पीहर में है तो वा सुहागण कोनी। काल नै तू भी तेरे गाम जागी तो विधवा हो जागी के उड़ै जाके? सुहागण ए रहेगी, सुहागण है तो। मेरे घरां जाके मैं डेरा कोनी जमाऊं, हफ्ता 10 दिन खातर जाया करूं, उसकी ढाल कोनी अक आड़े आके बैठ गई। तो मजबूरी में बैठी सै वा, जानबूझ के कोनी बैठी, वा भी अपणा घर बसाणा चाहवै सै। तो मजबूरी नै समझदी क्यां तै कोनी, ढंग से क्यों ना रहंदी वा? ढंग से रह है और के, वा उड़दी हांडै सै आड़ै। हैं? किते गलत चालै सै? मन्नै बता, गलत चालदी हो तो उसके पायां नै काट ल्यूं। सारी हाण घर तै बाहर रहै, घर नै बैठ के देखा हुआ कोनी बे। सारी हाण तो इसी मन्नै भी बेरा, घर तै बाहर ना कोनी रहंदी। काकी, ताई, आपकी सहेलियां धोरै जागी। ए, थोड़ा मन हल्का हो जा छोरी का, उस पर दुखां का पहाड़ पड़ रहा है, नू देख। ठीक सै, तन्नै तो मैं भूंडी लागू हूँ, तन्नै तो इसा लागे है, मन्नै वा अच्छी ए ना लागदी, दुश्मन सूं मैं उसकी। स्याणी, मैं नू कोनी कहंदा कि तू दुश्मन है, बस थोड़ा है मैं नू कहूँ प्यार तै बोल ले। वा मेरी भाण सै, मैं कुकर देख लूं उसनै, वा प्यार सारी तै कही होड़ी उसकै समझ में ना आंदी। मैं भी भाभी सूं उसकी, उसके भले के बारे में सोचूं सूं, ज्यां तै कहूँ उसनै ये बात, मान ले छो में कहेगी तो उसकै समझ में आ जाएगी। ठीक सै, तू रो मनी, तू सारी हाण इमोशनल हो जा सै। मैं कह दूंगा उसनै अर मैं धमका दूंगा, नू बाहर नै नहीं जागी अर तेरे के लिए काम करा लिया करेगी। कोई बात कोनी, कह तैं भी सही है, पर तेरा तरीका थोड़ा गलत सै। मैं तन्नै गलत कोनी कहंदा। तो दोनों पक्षां की बात सुण्या कर, जब कह्या कर किमे, बेबे की सुण ली अर लुगाई के सर पर चढ़ गया। अरे तो मैं तो तन्नै कहण आया था, तेरे सर पर कड़ै चढ़्या था? स्याणी, चल कोई नहीं, नीचे तू, मैं कहूँ उसनै, मैं धमकाऊंगा, न्यू कुकर बोलै है तेरे तै। ना, मैं तो आगे तै किमे कहण की टाल कर दूंगी, किमे करी जाओ थारा। बावली हो रही के? तेरी नणद सै वा, हक सै तेरा। कपिल बेटा, डरे क्यों है? मैं तेरी माँ हूँ। के हो रहा है नू? अच्छा, मैं खड़ी हो जाऊँ, तू पड़ जाएगा। आड़ै आजा, आजा, आगे आजा, ले, आजा, आड़ै बैठ जा, पड़ जाएगा बेटा तू। मैं तेरी माँ हूँ कपिल, तू मेरा बेटा है। नू बता, कुछ खाण नै जी करे तेरा? मन्नै कुछ ना खाणा, अर मेरे लवै लागण की जरूरत नहीं है। क्यां तै कुछ क्यों नहीं खाणा तन्नै? तन्नै रात नै भी कुछ ना खाया, तू नू का नू सो गया था। अर इब देख को ढाणा हो गया, तू कुछ खावै नहीं गा, तो तू ठीक क्यूकर होगा बेटा? ठीक सूं फेर मैं, हो के रह्या है मेरै? अर मन्नै भूख लागेगी ना, आप खा ल्यूंगा मैं। अर तू सै कौण है? क्यों आवै मेरे धोरै? मैं किसी अभागण हूँ, जो मन्नै मेरे खुद के लाल तै नू बताणा पड़ रहा है कि मैं कौण हूँ। लाल तै? पागल पुगल हो रही है के? दिमाग चल रहा है? मैं तेरी माँ हूँ बेटा। हाँ, तू मत मान, मन्नै माँ मत मान, पर नू बता दे, मन्नै तेरी पसंदीदा खीर बणा रखी है, तन्नै बहुत पसंद थी मैं ना। हाथ जोड़ू हूँ थारै आगै, तम जो भी हो ना, चले जाओ अड़ै तै, मन्नै कुछ कोनी खाणा, ठीक है? बेटा। मैं हाथ जोड़ू, चले जाओ जी। मैं कित चले जाऊं? मैं मेरा दिमाग ना पाड़ो, मेरा सर दुखै है तेज। बेटा, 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 आराम तै। कुछ नहीं, कुछ ना होया। देख, परे नै हो थोड़ा। बोले, आड़ै बीच में आराम तै बैठ जा। हाँ जी। के चाहिए तन्नै? क्यों खां छोरे नै दुखी करया करे तू? क्यां तै पाछै लागी रहया करे इसके? मेरा बेटा है, मैं क्यूकर समझाऊं, क्यूकर छाती पाड़ के दिखाऊं? उसनै कुछ भी याद कोनी। बस, कर दिया रोणा चालू। एक तो थी दिमाग खराब करणै, अर एक और आ गया। ना, मैं कुछ कोन्या कहता। बेटा, देख, मैं चुप हो जाऊंगा, छो में ना आवै। देख, मैं इसनै भी धमकाऊं हूँ। बोलै मत ना फालतू। ठीक सै, बड़ा स्याणा मेरा बेटा। जा। देख ले, किमे सीख ले, तेरे तै समझदार तो यो है, किमे ना कहंदा। सीख, सीख। आंदे दिमाग खराब करण लाग जा है। हाँ, जा खेल ले, जा। सर और दुखा दिया मेरा तो। और मेरा बेटा, जा, जा, जा। बड़ा स्याणा। बेवकूफ किते की, क्यां तै रोया करे छोरे के आगे? तन्ने न्यू कोन्या बेरा, आज के दिन इसकी हालत के सै? सब किमे जाणू मैं, इसकी हालत के अर किसके कारण है। कौन सी मनहूस घड़ी थी, यो जे लेण नी जावे ना, तो आज मेरा बेटा मेरी आंखां के सामने ठीक ठाक होता। अपने कलेजे में पत्थर धर रही हूँ मैं, जब मेरे स्यामी आ जा, भगवान कसम ना जान तै मार दूँ मैं। अच्छा, कर्मां के लेखां नै तू पलट देगी के? हाँ। म्हारे कर्मां में लिख राखी थी या होणी। होणी गैल तो बड़ी है, अपने आप कोन्या बड़ी वा, ठीक है, हम ले आए उसने, जिसकी वजह तै आज मेरा बेटा। बस, तेरी इन हरकतां के कारण इस छोरे नै मैं खोण तै डरूं हूँ। अरे जिसा भी सै, म्हारा छोरा म्हारी आंख्यां आगे तो सै, रह क्यों ना लेण देती तू इसने? क्या करे बिकर, मेरे बेटे नै मेरे तै उल्टा दे दे, ठीक ठाक करा कर ना, मैं कोना देख सकती नै इस हालत में। अरे भागवान, मैं इस हालत में देख कर राजी सूं के, लेकिन हम करां तो करां के? मन्ने ना बेरा, तू क्यूकर अपनी छाती में मुक्का मारे, क्यूकर सबर रख रहा है, क्यूकर अपनी औलाद नै इस हालत में देख रहा है तू? सुन, सुन, मेरी बात सुन, देख, डॉक्टरां कै हमने दिखा लिया, डॉक्टरां नै के कही सै, सिर्फ इसकी गेल्या प्यार तै रहो, इसकी गेल्या जिसा यो है ना, उसे बन के रहो। ये बालकां की तरियां हम रहांगे ना, तो सहज सहज, सहज सहज इसकी याददाश्त उल्टी आ जाएगी। यो हमने देख के भी राजी कोना, एक धोरै प्यार तै दो बोल बोलण की सोचां। अरे बावली, तू भूल गई। अरे शुरू शुरू में यो म्हारे किम्मे उठा के मार भी तो दिया करता, तेरा सिर फोड़ा था इसने मार का दिया। भूल गई उन दिनां नै? देख, टाके आए थे, निशान तेरे सिर में इब भी रहा, इब वे काम ना करता। सहज सहज, सहज सहज सारे हालात बदल जाएंगे, इसकै पाछली बात भी याद आ जाएंगी। पर उससे पहले न्यू सोच ले, यो एक कोरी स्लेट सै, इस पर हम जो लिखांगे ना, वो याद होगा इसके। तो इसने पाछी बातां में घेरे मतना, इसकी गेल्या उसी हो कर जिसा यो सै। देख, हाथ जोड़ूं सूं, इस छोरे नै ठीक करांगे हम दोनों मिलकर। हमारी एक तपस्या है, भगवान म्हारी परीक्षा ले सै, इसमें साथ दे दे मेरा, कमजोर ना कर मन्ने। ठीक सै, आगे तै ऐसा कोई भी काम कोना करूँ जो मेरे बेटे नै पसंद कोनी आवे। देख, हाँ, पूछदे भी ना आंसू आवैं स्याणी, मन्ने तेरे तै यही उम्मीद थी। चाल उसने चाल संभालांगे। देख, वो एकला सै, कदे किम्मे गलत चीज ठा के खा पी ले। चल। आजा, चल, आजा। अरे, अरे उठ ले, न्यू तो देख ले टाइम के हो रहा है। के बात, के बिजली पड़ गई? टाइम का के करेगी माँ तू? खड़े हो। अरे तो रुक जा, के जी काटेगी? एतवार आज। हाँ तो मैं 70 काम कट्ठे करूँ हूँ, अक एतवार नै करवाऊंगी, छुट्टी है। और इस दिन तू उठता कोन्या। रात नै कित जाग रहा, पाणी पै जाग रहा के? माँ, एक यो एतवार मिला है सोण नै, मैं थोड़ा घणा फालतू सो जाऊं ना। तन्ने भी बेरा, 4 बजे उठणा पड़े सै मन्ने रोज की रोज। अर आज न्यू सोचूं था ले दो घड़ी सो जाऊं पेड़ की छाया में, ना तो वाए कहाणी फेर कर दी मेरे गेली तो। आँख खोल ले अर चेत में आ जा। जिंदगी सोण ताईं ना होंदी, कमाण ताईं हो है। सोणा मेरी उम्र में होया करे, जो मन्ने कोन्या नसीब हो रहा। फिर तेरा क्या हो रहा माँ, तू सो जा, पर तन्ने सोण नै कड़े है? तो तू न्यू देखै यो टिंगर सो गया, इन्ने जगाऊं अर काम कै लगाऊं, ठाली कुकर दिख जाए यो। सही कहा भाई, ना ठाणा चाहिए मन्ने, मेरी गलती है। अर गलती तेरी कोना बेटा, माया है मोह की गलती। ना तो बालक नै खुद ना दिखे ये बात है। अब तेरी माँ के चाहवै है, तेरी बाहण के चाहवै है, सबके बताणी पड़े है। अर बताया पाछे भी ना होता। माँ, तै क्यों रोण लाग गई सवेरे पहली? अरे न्यू बता, के बात हुई है, के नहीं? किमे खुल के बताओगी जिब्बे तो, ये बात की जलेबी घुमाण लाग रही सै। मेरे कुकर पल्ले पड़ेगी? के बूझेगा खुल के, तन्ने कोन्या बेरा। वो छोरी के जी नै रोज कलेश होवै है, रोज उस ताईं खरी खोटी सुणाई जा है। उसकी बेचारी की जिंदगी खराब होगी। अरे एक भाई तै उम्मीद ला रही है वा, एक माँ तै उम्मीद ला रही है। Our new सोचै मैं आड़ै रह के नै अर अपणे दुखां नै कम कर ल्यूं। तो पर मन्ने लागता कोन्या बेचारी के दुख कम होंगे। छोटी सी उम्र में जब शुरुआत आड़े तै हुई है ना, तो पूरी जिंदगी की कोई गारंटी कोन्या अक मेरी बेटी अच्छी तरह रह पावेगी कि ना रह पावे। मन्ने दुख आवे उसका मुंह देख देख के। न्यू बता किसने के कह दी, हैं? राजी खुशी तो सदा हूँ, सारी चीजां ही मौजूद, तो क्या चीज की ना कोनी। तेरी बहू ना। बहू? तेरी बहू ना जीण देती भाई उसने। वा मारै तान्यां तै, कित जागी, भाज के जागी, इसी होती तो उड़े चली जाती। अरे कोई अपनी खुशी तै ना बैठा करे पीहर में बेटा, बेचारी की मजबूरी है, लेख इसे लिखवा के आई है, किस्मत माड़ी है उसकी। अरे जब एक बेटी घरां बैठे ना बेटा, तो एक माँ तै फालतू दुख किसे नै ना होता। माँ, मन्नै बेरा मेरी भाण पे दुखां का पहाड़ पड़ रहा है। अर वा छोटी सी उम्र में आपां नै तो विदा कर दी थी, दूसर के बटेऊ लेणे ना आया, क्योंकि उसके गेली भी तो कहाणी वा बण गई जो नहीं होणी चाहिए थी। अर उसकी याददाश्त चली गई, पर के करां, मेरी भाण के कर्मां में ये चीज लिख री थी। पर मधु इस चीज नै क्यों कोनी समझदी, वा इसनै क्यों खाण नै हो रही है? टेंशन ना लिए माँ, मैं समझा दूंगा अर धमका दूंगा उसनै। मेरी भाण तै किमे कहण की जरूरत नहीं है। तो तेरी भाण मर्यादा तै बाहर ना जा किते भी, कदे भी अपने भाई के माथे पर कलंक ना लावै। मैं देऊँ हूँ पूरी गारंटी। वा जब तै आड़ै है ना, मेरी निगरानी में रह, अरे उसते बात बात पर ताना देण लाग रही है, तू भाजेगी, तू भाजेगी। न्यू थोड़ी ना होया करे भाई, मैं कितना बर्दाश्त करूं? इसा ए तो तेरा बाप लिकड़्या, उसने सोधी नहीं, तेरे बालक कित सैं, तेरे बालकां गेल्या के बीत री है, वो दुखी है अक सुखी है? खामखा चूड़ियां का बोझ मरूं हूँ। ये तार द्यो तो कम तै कम बेचारी तो हो जा। मन्नै तो कदे धणी का सुख होया ना, अर इब बालकां की ओड़ तै दुख हो रहा है। जिंदगी मेरी भी इसी है बेटा। माँ, रोवै ना तू, मन्नै बेरा हम दोनों भाण भाई तन्नै किन दुखां तै पाले हां, ओड़ जोड़ कुकर करे हां। अर बाप तो बेरा ना कड़ै लिकड़ के गया है, कि जीवै है, कि मर गया, मन्नै ना बेरा। पर मेरी खातर तो माँ भी अर बाप भी तैं है। तन्नै म्हारे तै जो संस्कार दिए हैं ना, उन संस्कारां तै हम कदे ना भटकां। अर मन्नै बेरा मेरी भाण का, मेरी भाण जिंदगी में भी गलत नहीं हो सकती। अर तू टेंशन ना ले, रोया ना कर, रोण तै तेरी तबीयत और खराब हो जाएगी। कहूंगा मैं उसनै, दिखां, वा ए रहगी इस घर में। खड़ा हो ले, नहा धो ले, जूस बना रख्या, पी ले। चल, मैं आऊं। कई दिन हो गए थे यार, ना फोन ठावै था। फिर मैंने पूछ ली एक तै, मखा कड़ै पावैगा वो, न्यू बोला उरे है वो, किते कोन्या। चल, आज तेरे यो रे। कपिले, ओ। यो है के? यो है, आजा। ओ। इतनी नीच हरकत करया करै के, न्यू बता दे। कौन भाई? फोन भी ठाणा हो है। कौन कहवै है तन्नै? रपिये लेन देन यश याद आ गया। अरे यश नै भूल गया तू, हैं? कौन यश अर कौन कपिल? क्यां तै दूर तै रुक्के मारता आवै है, मैं जाणता ए कोनी कोई सा नै भी। कौन यश, कौन कपिल? अरे इतनी नीच हरकत नहीं करया करै, 5-7 हजार रुपया खातर तू नाम नै भूल गया। 5-7 हजार रुपये? क्यां के रुपये? कोई लेन देन कोनी मेरा थारे गेल है। पर तू कौन है भाई? भूल गया दिखे हो, याद दुआणी पड़ेगी। यश, तू भी इसा ए लाग्या भाई मन्नै, इसा में रपिये फंसा दिए, जो खा पी के रपिये तन्नै भूल गया। मैं न्यू कहूं दिमाग ना खराब भाई, कर। बता, मेरी बात सुन, चाहे तो भाई रपिये ल्या दे। हाथ नीचे धर पहले, के हाथ ना लगावै। मैं जाणता ए कोनी, कौन हो तुम? सुने, तेरे तै अच्छी तरह बता दी है, चाहे तो रपिये दे दे इब्बे, अर ना फिर इलाज कर दें दोनों जने तेरा। मैं न्यू कहूं हाथ नीचे धर। रपिये देण की तो देखी जा, पर अठै ना। ना तो फिर के कर लेगा? सुने, रपिये उरै नै देख, रपिये मार। के कर लेगा? बताऊं? उरै नै देख, रपिये म्हारे ले रहा, अरे अठै ही मारता है। छोड़, छोड़ इन्हें। तैं कौन सै बे? बेटा, खड़ा हो। तुम पागल हो के? अरे, ये क्यां तै मारण लाग रहे हो तुम इसके? रपिये मांगां सां, 3 महीने हो गए, ना फोन ठांदा, ना कॉल मानदा। न्यू रुपये मांग्या करे? यो नाम नै भूल गया। नाम ले। यो न्यू कहै, थमनै तो जाणता ए कोन्या मैं। तो कोनी जाणता, के कहूँ और? तू चुप, चुप हो जा। तन्नै कोई कुछ कोना। एक बोलण का लक्षण हो है, एक तो रपिये खा रहा, न्यू कह दे भाई 2-4 दिन में दे दूंगा। अरे भाई, चप्पल काढ के मारूंगा। ना, छो में नहीं आया करते, सारे रुपये मिल जाएंगे। तन्नै नाटै कौन है? लेकिन तमने जब सारी बात का नहीं बेरा, मेरे तै मांगो है रुपये, मेरे तै आके बात करो है तुमने, छोरे। हमने बात बूझणी है कोनी, हमने म्हारे रुपये मिल जाएंगे, हम चल जावांगे। और बस बात खत्म है। आराम कर। इन तै कुछ देने की जरूरत नहीं है, मन्नै 1 रुपया नहीं रखा इनका। हाँ, ठीक सै, जा। जद कॉलेज की फीस भरदा हांडै था, 5-5 हजार मांगदा, जद कित गया था? इसकी थमने कुछ कहने की जरूरत ना है। और जितने भी थारे रपिये होंगे ना, जो मेरे बेटे ने ले रखे हैं, हम एक एक पाई दे देंगे। तो चाची, रपिये इसे ने ले राखे ना, तो इसे ने पकड़ां, पड़ोसियां ने क्यां तै पकड़ ल्यां? अर पड़ोसियां की बात छोड़, रपिये ले रह्या अर ऊपर तै म्हारे तै ऐंठै है। बेटा, इसका ऐंठना भी ठीक है, थम भी अपनी जगह पर ठीक हो, अर वो भी ठीक है। वो थमने कोना जाणता, अर हम इतने बदनसीब हैं, उसके माँ बाप रहे, वो हमने भी ना पहचानता। उसकी याददाश्त जा रही है, ज्यांतै वो इसी बात करण लाग रहा है। हाँ बेटा, जब यो थारी भाभी ने लेण गया ना, अर तो उस्से दिन इसका एक्सीडेंट हो गया अर इसके सर में इसी चोट लागी, सब किमे तो भूल गया, अपनी याददाश्त खो बैठा। अर आज के दिन यो कति काची माटी की तरियां हो रहा सै। इसने हम जो बतावां हां, वा तो इसके याद रह जा सै, लेकिन जो पाछली बात सै ना, उनमें तो इसके कुछ याद कोन्या। अर तमने के बेरा हो था बेटा, उस टाइम पे तो तू बाहर था। बेटा, हाथ जोड़ के कहूँ सूं, इस बात का किसे के आगे जिक्र ना करिए, नहीं तो इसमें म्हारी बदनामी सै। चाचा, आप हाथ ना जोड़ो, हाथ तो हमने जोड़ने चाहिए आपके आगे। मैं भी छो छो में इन्हें ताऊ आळां ने गेल ले आया रपिये कढवाण खातर। अरे ताऊ, इसी की किमे बात कोनी, ना हमने रपिये चाहिए, हम भाई का इलाज कराओ, हम उस्से में खुश हां। अरे ताऊ, म्हारे पे जितनी सहायता होगी ना, इब हम उतनी कराएं थारी, हमने बता दियो। ना, ठीक सै बेटा, थारा इतना एहसान भतेरा, थमने म्हारी बात समझ ली, लेकिन थारे ये पैसे मार में कोन्या जा, थोड़ा सा टाइम दो, मैं दूंगा थारे पैसे, तम भी म्हारे बालकां कोई ना, आपां बणे ना, जब दे दियो आप। चल बेटा, चा पाणी पी लो किमे। चलो, गर्मी घणी हो रही है, आप भी चलो। हाँ, चल मेरा बेटा, आजा, चलो। बड़े स्याणे। ओहो, तो मैडम आड़ै आ रही है, वो भी सात सिंगार करके। के बात होगी भाभी? किस यार ते मिलण आगी तू दोफारी का मैं? किसी बात करया करे तू? सही बात करूँ हूँ। मैं ना लिकड़ रही फेर। हाँ तो यार बणाऊंगी। गोबर पाथ्या अर ये गोसे पड़े थे, मखा सूख रहे हैं, ला दूं बटोड़ के। तो गोबर का काम तो सांझ सबेर का आया करे, दोफारी में कौन आया करे? सबेरे सांझ मन्ने टेम ए कड़े मिले है भाभी। सबेरे चा पाणी का हो जाए, फिर मंदिर में भी जाऊं, सांझ ने भी मंदिर में जाणा, फिर रोटी टुक्का करणा, और किस टाइम आऊं बता बटोड़े में? मन्ने मत चलावे, ये मेरे सारी समझ में आगी। मिनट मिनट में घर तै बाहर तू क्यां तै लिकड़े है? ये बहाने है तेरे, काम का बहाना, तू यारां तै मिलण आवे आड़े। भाभी। तू काला मुंह करवाओगी म्हारा? शर्म कर ले, इतना इतना शक सै ना तो काम खुद कर लिया कर। कांड भी कर दे, मैं शर्म कर लूं, है? हाँ तो काम खुद कर लिया करे, नू बता दे ना, एक तो काम भी चाहिए तमने, आगे के आगे मैं नू चाहो सारा करूँ भी, और पाछा बाहर भी ना लिकड़ूं। फद्दू मार ली के मन्ने? मैं ना उतरी बातां में, तेरी माँ ने समझा के रख दी होगी तू। फद्दू तो धणी बीरन मैं बणा राखी हूँ तमने, ठीक है, सब किमे भी चाहिए, और फिर मेरे पर लांछन लगाते भी बार ना लगाते। के कर दिया तन्ने इसा? तेरा तो करणा हम लाग रहा आगे। उठे है, नहावे, धोवे, खावे, सोवे है, इतने रखे करे। नुए रहूंगी मैं तो। तो मैं नौकर कोन्या तो, अपणी शर्म तै करूँ अगर इस ढूंढ में रहणा है ना, तो नौकरां की ढाले काम करणा पड़ेगा, जब बे रहेगी, ठीक सै। तेरे ढाल बिराना छोरी का घर होया करे सासरा, ब्याह दी थे दी। बिराना घर तै कोन्या री, जाम रही हूँ इस ढूंढ में, बेच ना राखी मेरे घरक्यां नै आड़े तै। तेरी हालत तो इसी हो रही है, बेचण तै भी भुंडी। पका दी तू तेरे आदमी नै आड़े, उड़े क्यों ना रही? अरे इसी पतिव्रता बणे है तू, तो अपणा पति धोरे रहवे रे, उसकी सेवा पाणी करे रे, पड़ी पीहर में। मत ना बोल मारे, आदमी ने टूक बड्डे खा लेणे चाहिए, बोल ना। अरे टेम आओगा रे, मेरा बुरा बखत सै जो पीहर में पड़ना पड़ रहा है। जब टेम आओगा ना, सासरे जाए पा थारे दर्शन भी नहीं करूं मैं। हे राम जी, ल्या दे वो टेम, भेज दे इसने सासरे, म्हारा भी पैंडा छूटे। बाकी तेरे कर्म इतने अच्छे कोन्या जो तू उड़े चली जाएगी। भाभी, एक बात बताऊं, मैं तो टेम पास अपना आड़े रह के भी कर लूंगी, तन्ने ही दुख सै मेरे नाम का। तू तो करेगी, तन्ने तो फ्री का खाण की आदत पड़ रही है। एक काम करिए, ये गोसे हैं जितने, लगाइए अपना। हाँ, जरूर लगाइए। नौकर लाग रही तेरे बाप की, आगा आगा हांडूंगी थारे और करी जाऊंगी। बेकार, जमा बेशरम हो रही है धाप के। नकटी कितनी ए कह ल्यो, गोले कोनी मेरी बातां तो। या तो बन गई। के बात होगी? के बात हो सके इस घर में? मेरे गेल कुछ अच्छा हो सके है के? अच्छा तो मेरी गेल भी ना होया, तू तो मेरी बेटी है। मजाक का मत ना लेओ माँ। फिर तो सीरियस बात सै किमे। मैं किमे खा पी के मर जाऊंगी, ठीक है, फिर सारे सुख तै रह लेंगे ये। फिर किसने के कह दिया? कुछ बताओगी? ये मन्ने बिना बताए तो के बेरा पट्टैगा, मैं के अंतर्यामी हूँ? अक सबके मन की बात न्यू पिछाण लूंगी, न्यू जाण लूंगी। इस घर में कहण आली एक ए छोड़ राखी है माँ तमने, उसके न तो जबान पे लगाम है, न उसके शर्म है। उसने नू नहीं बेरा अक तेरी नणद है, इसका तेरे गेली के नाता है, के बोलना चाहिए, के नहीं। इंसान ना बोल्या करे, इंसान का टाइम बोल्या करे। उसका टाइम है कहण का, तेरा सुणन का टाइम कोई है। माणस ना मार राखे माँ। अगली तो चाहवै है और अगली सोचै है। अगली नू भी चाहवै है, अगर उसका गोबर बुहारी का काम मैं करूं, अगली नू भी चाहवै है घर का सारा काम मैं करूं, तो माँ गोबर बुहारी का काम करण खातर मन्नै बाहर लिकड़ना पड़ेगा, बड़ाई में भी जाणा पड़े। लांछन लगावै सीधे सीधे। ले लाल होठ करकै आगी, आड़ै तू किस तै मिलण आई है? अरे शर्म करो, सुहागण सूं मैं। भगवान नै पहले इतनी विपता गेर राखी, ये भी तार के धर दूं। देख शालू, तेरे कह्या तै मैं उसनै धमकाऊं हूँ ना, उसनै कहूँ हूँ ना। फर्क तो ना पड़ता अगली के, फायदा के है तेरे धमकाण तै? हाँ, तो यही बात मैं कहना चाहूँ हूँ, उसकी सेहत पर कोई फर्क ना पड़े। अर बेटी, कम तै कम अपनी माँ नै देख ले। इब तू न्यू देख, मेरा भी बुढ़ापा होगा, सारी जिंदगी हाथ पां ना चालैं, मन्नै भी दो टूक चाहिएंगे, अर बुढ़ापे में वो दो टूक आड़े ही मिलेंगे। जब मैं इब इनकी गेल्या इसे हाथ लाऊंगी अर बात बात पर टोकूंगी, तो तन्नै बेरा है, तेरे बाप नै तो दुर्गति करे राखी है, ये भी दुर्गति कर देंगे मेरी। हाय माँ। फिर मन्नै ना वृद्धाश्रम भी नहीं ओटेगा। तो तू मन्नै बता ना, मैं भरतीबासी सारा दिन काम करूं, गुणस्यान तो छोड़ो, इनकै तो आए भी ना होती। देख शालू, तन्नै पूरा सामण भोले बाबा की सेवा करी है, अर इसा ना हो सकता अक कोई अपने भगत नै इतना दुखी करै। या परीक्षा की घड़ी है, अर हम परीक्षा बढ़िया तरियां देवांगे ना, तो तू तो पढ़ी लिखी है, नंबर तो अच्छे आवैंगे ना। हाँ, थोड़ा टाइम लाग सकै है, पर मन्नै उस पर पूरा भरोसा है। देख, पार्वती नै भी तो भोला सामण में मिल्या था ना, तो के बेरा मेरी बेटी खातर भी कुछ अच्छा सोच राख्या उसनै, जो वो तेरी इसी कठिन परीक्षा लेण लाग रहा है। तू चिंता क्यों करै है? तू बुरा क्यों सोचै है? अच्छा सोच, दिमाग में अच्छी अच्छी बात ले आओगी ना, तो सब कुछ अच्छा अच्छा होगा। अर तन्नै अच्छा देखण की मारी ना, मैं भी उस दिन का इंतजार करूँ। शालू, मैं बहुत दुखी हूँ, के हो गया तेरा आगै ना रोती तै, पर दुख तो मन्नै भी आवै अपनी बेटी का। माँ, तू रोवै ना, मैं सारी समझूं, मेरे कारण तू कितनी तकलीफ में है, पर मन्नै एक चीज का कति यकीन हो गया, इस घर में अगर मैं और दिन रही ना माँ, तो ये जो थोड़ी बहुत भी इज्जत है ना भाई भाण आली, या भाभी, भाभी तरवा देगी। बस दिन बगै है, अक जिस दिन भाई मेरा आगा ही रहेगा अर ये नाम वो लगा होगा, उस दिन माँ बेटियां का जीण का राह ना बचेगा माँ। मैं न्यू चाहूँ देख, भगवान मनाण में मैं कोई कसर ना छोड़ूं। महाशिवरात्रि है, या भी दाम करूंगी। एक बार तू जा आ नै, मेरी सासू आगै हाथ जोड़ लिए। अरे वो जिसा भी है, वह दिन काट रही, न्यू मैं दिन काट लूंगी। कम तै कम आड़ै तै तो पैंडा छूट जाएगा नै। उड़ै माँ 100 मण की हूँ मैं, अर आड़ै, आड़ै कोई कदर ना तेरी बेटी की। जब सात फेरे होए थे ना, हमने तो जब पराई कर दी थी। अर मेहमान घणे दिन का अच्छा ना होंदा। तू आज का बोले अपनी माँ का याद राखिए, तेरी गेल्या जो बनेगा ना, बहुत अच्छा बनेगा। आज भरोसा कर अर निभा के कर इस शिवरात्रि नै। अर मैं जाऊंगी, मैं पां पकड़ूंगी उनके, मिनती करूंगी, झोली पसारूंगी, अपनी बेटी ती भीख मांगूंगी, चाहे मन्नै किम्मे भी करण, वो नाक रगड़न की कहवेंगे ना, तेरी माँ वा भी रगड़ देगी। पर मैं न्यू चाहूँ हूँ, अपने पति की सेवा करेगी ना, इस तै बड्डा पुण्य किम्मे भी कोन्या। अगर तू उन्हें ठीक कर देगी ना, तो वह भी तेरा सारी जिंदगी एहसान नहीं भूलेंगे। तो तू भी पूरी कोशिश करिए। हाँ माँ, मैं तेरी नाड़ नीचे ना होण दूँ। देख, पहले जो है वो मेरे हाथ में ना था, आगे करना तो मेरे हाथ में है ना। हाँ, तड़के शिवरात्रि है अर मैं तड़के जाके आऊंगी। तू आज चले जा ना माँ। आज चली जाऊंगी। ठीक है। पानी है ना, तो के कहे। राम राम जी। ओ हो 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 हो। थक गई चौधरण, अड्डे पर तो पायां पायां आई हूँ। अर तमने तो बेरा है, गोडे का ऑपरेशन करवा रख्या है। फिर किसने कही थी, हैं? न्योता दे के आए थे, अक कार्ड छपवाए थे हमने, अक म्हारे घर ना आ जाओ? बाट तो न्यू देखां थे, अक तम आप तो आ जाओ, पर आप तो तम आए कोन्या, मजबूरी में मन्ने आणा पड़े। के रिश्ता रह गया थारा अर म्हारा इब, हैं? अपनी छोरी के भीतर में झांक के देख, अरे कौन सी मनहूस घड़ी थी वा, जो उसने पुचकार के अर उसते फेरे दिवा दिए। आज मैं कोसूं हूँ अपने आप ने अर मेरे खसम ने। आज तेरी छोरी की बदौलत मेरा बेटा इस हालत में है कि उसका नू भी ना बेरा वो ठीक होगा कि ना होएगा। अरे शर्म ना आई के तमने? मैं मानू हूँ, बटेऊ गेल्या जो होया है वो गलत होया है, पर मेरी बेटी अशुभ कोन्या। इतनी अशुभ होती ना तो वा 20-22 साल मेरे धोरे रही है। म्हारे में तो कोई सा कम ना हो रहा। मेरी बेटी ने दोष ना दो, सब घड़ी का हेर फेर है। घड़ी का हेर फेर? हाँ तो नुआ लगा ले ना, वा घड़ी ए थी इसी। हाँ तो टाइम खराब था, मेरी बेटी खराब कोना थी। वो टाइम खराब थारी वजह तै म्हारी जिंदगी में आया है। हाथ जोड़ूं, जो मुंह लेकर आड़े आए हो ना, उस मुंह तै चले जाओ आड़े तै बस। मैं थारी शक्ल देखना नहीं चाहती। अर सपने भी मत ना लिए अक तेरी छोरी ने मैं अपने घर में लेके आऊंगी। मेरी शक्ल मैं कदे नहीं दिखाऊंगी। राम राम चौधरी। राम राम जी। क्यों ना लेके आवेगी? और उस बहू का घर कौन सा है इस घर ते न्यारा? किसी बात करने लाग रही है तू? मैं या बात तेरे ते पूछूं हूँ अक या घर में आ रही है तो तू बदल गया। तो घर में क्यों ना आवेगी? म्हारी रिश्तेदार सै, समधन सै म्हारी। कौन सी रिश्तेदारी? सब रिश्ते, सब कुछ खत्म हो गया। अरे कुछ खत्म नहीं होया, लेकिन तू अपनी जबान की इस आग ते सारे रिश्ता ने, सारे नाता ने जला के मानेगी के? मैं कोई रिश्ते ना जलाना चाहती। जो हालात इस घर में पैदा हो रहे हैं ना, वो सिर्फ और सिर्फ इनकी बदौलत है, इसकी छोरी की बदौलत है। और जिंदगी में मन्ने नू मत कह दिए अक मैं उसने इस घर में लेके आऊंगा। मेरी छोरी इतनी अशुभ कोना जितनी आप समझो हो। भगवान तो मंदिरां में जा जा के दुआ मांगे है अक किते न किते मैं दोषी हूँ। भगवान मेरी लिहाज रख और उसने ठीक कर दे। चौधरण, मैं कौन से मंदिर में जाऊं, कौन से तीर्थ करूं, नू बता, जिस तै मेरा बेटा ठीक हो जा, मन्ने वो हंसता खेलता बेटा मन्ने उल्टा मिल जा। मिलेगा। आज मैं वादा करके जाऊं, अगर आप न्यू मानो ना कि मेरी बेटी की वजह तै हो रहा है ये सब, तो आज मैं भगवान ने हाजिर नाजिर मान के कहूँ, मेरी बेटी ठीक करेगी उसने। चौधरण। एक मौका दे दो। चौधरण। बेटी घरां नहीं खटाया करती। चौधरण, ये मगरमच्छ के आंसू है ना, हाथ जोड़ूं, म्हारे घर में नहीं। बस। तो किसी बात करण लाग रही सै, ये मगरमच्छ के आंसू होया करें के? एक माँ अपनी बेटी के भविष्य खातर रोण लाग रही सै। अरे मेरे आंसू ना दिखते के, मैं माँ कोन्या के? तो माँ या भी तो होगी, म्हारे घर की बहू बणन तै पहले उस बहू की या माँ सै। और तू तो देख, हमने तन्ने छाती में सबर मार लिया। अक म्हारे की तो तबीयत खराब सै, हमने तो शामी पड़ा दिखे है। इसकी छोरी तो कति दाऊं शरीर तै ठीक सै, वा क्या के ध्याड़े भुगतण लाग रही है, सिर्फ और सिर्फ म्हारी गेल्या रिश्ते जोड़न की सजा मिलण लाग रही सै उसने। अर जै या बात या सोच ले तो। आज जो म्हारे ऊपर बीत रही है ना, मेरे छोरे के ऊपर बीत रही है, मेरी आत्मा रोवे, मन्ने बेरा है, मेरे ऊपर के बीतण लाग रही है। अगर इसकी छोरी गेल्या या होती ना, तो आज ये मेरी जगह पर खड़ी होती, तो या मन्ने कोसे है, मन्ने बेरा है इस बात का। अगर मेरी बेटी तेरी बेटी होती ना, तो आज तू भी न्यू झोली पसारे खड़ी पावे। एक मौका दे के देख, अगर उस मौके में मेरी बेटी फेल हो जाए ना, तो मेरी बेटी ने पूरी जिंदगी अपने घरां रखूंगी, ब्याह भी नहीं करूं उसका दोबारा। देखो जी। पर मेरी बेटी ने ले आओ। चौधरण। भाई भाभी कोई किसे का ना होता जी, मैं हाथ जोड़ूं, आप समझदार हो, मैं रांड वर्गी लुगाई हूँ। सुनो मेरी बात, मैं बताऊंगा आपने के करना है और के नहीं। देखो जी। क्यां तै नसीहत देण लाग रहा है? मैं कहूं सूं, तू चुप हो जा भागवान, तन्ने नहीं बेरा सै रिश्तेदारां की गेल्या क्यूकर बात करे सै। अपने स्वार्थ में तू इतनी आंधी हो रही सै, कड़े चले गए तेरे संस्कार? तेरे तै मन्ने या उम्मीद तो ना थी, तेरा यो रूप तो मन्ने आज पहली बार देखा सै। औरत औरत की इतनी बैरन क्यूकर हो सके सै? मत भूलै, वा बहू भी तेरी बेटी बराबर सै। माँ, या समधन सै तेरी। एक माँ अपने बेटे ताईं इसी हो जाया करे जी। मैं इनकी गलती कति भी ना मानती, पर गलती मेरी बेटी की भी कोन्या। आज मैं उससे वादा करके आई हूँ, अक चाहे मन्ने अपनी सुनो, सुनो, सुनो। पायां में गिरना हो, मैं अपनी बेटी ते भीख भी मांग लूंगी, पर मेरी बेटी ने सजा ना दो। हाथ ना जोड़ो और न्यू ना करो, मैं इसकी ओड़ तै हाथ जोड़ के माफी। देखो, माँ की ममता का वास्ता सै, आपने जाणो हो कितना प्यार करो हो, तो इसने भी बावळ बेड्डे में कह दी। कोई ना। बाकी न्यू है, थोड़ा हा टाइम जब इतना लाग गया और सही, और साल 6 महीने में ज्यूकर, इब देखो हमने वो ना पछाणता, म्हारे मुंह पर थप्पड़ थापड़ मार दे है, और जब मान ले वा बेटी आ जाएगी, उसती के मैं कह दी बेइज्जती, और वो अपना काम करेगी, घर का करेगी, उसका निपटावेगी। वो सारे काम करेगी। बेरा है। मेरी बेटी बहुत संस्कारी है, मेरी बेटी है ना, उसने ठीक भी कर देगी। वो अपनी भाभी की गाल खाण ते बढ़िया उसकी गाल खाणा पसंद करेगी। ठीक। इस ताकत तो आप समझदार हो। ठीक सै जी, करांगे यो काम भी, लेकिन थोड़ा सा टाइम दे दो, मैं आपने सारी बात बता दूंगा, अर आपने नाराज कोन्या करूं, सिर्फ आज थोड़ा बात ने समझो, माड़ा हा टाइम मांगू हूँ जी मैं। चलो भीतर चलो, आड़े के करोगे? चलो। आ जाओ। रोटी बनाओ। देखो मान गई अभी, माफ कर दो इसने भी, उम्र में छोटी सै। गलती होगी मेरे तै, ममता की उस पर बहक गई मैं। आ जाओ, चलो। चलो। शालू ए। हाँ माँ, क्या हो गया? ले बेटी, नहा धो के, अर आज शिवरात्रि है, ये नए लत्ते पहर ले अर मंदिर में चालांगे। ओ माँ, लत्ते कितने धरे, वे पहर लूंगी। एक काम कर माँ, इसके कान और पड़वा दे, उड़े बाबण बन जाएगी या। क्यों घर ना लुटाण लाग रही इसके ऊपर है? डट्या कोन जांदा तेरे पे? बरती वास्ते। बहू बेटे भी तेरे धोरै, उनका नी भी देख ले। तो त्योहार का दिन आज भाभी तू नहा धो ले, मंदिर में तो। तेरे तो रोज त्योहार रहे हैं, आज कोई नया कोनी। क्यों लूट के खाण लाग रही हमने? बेशरम हो रही। तेरे धोरै मांग लिए बेबे, हैं? तेरे धोरै मांगे चाहे मेरे धोरै मांगे, जाओ तो म्हारे करता है। आज सत्संग है उड़ै, अर सारा दिन उड़ै सत्संग सुणांगे। माए, ठीक कहण लाग रही है। राम राम। राम राम। राम राम। राम। आपने क्यूकर? राम राम। बता दे ने, बेटी लेने आए हैं। लेण? लेण? हाँ चौधरण, हम अपनी बहू ने लेण आए हैं। लेके किसके जाओगे, नू तो बता दो। इस भुल्लड़ के, जिसके अपने माँ बाप याद कोन्या, अर जे इससे के लेके जानी थी तो पहला ही ले जांदे। मेरे सब किमे याद आ गया। अरे शालू, मैं तेरा हाथ जोड़ के माफी मांगू। आज जो तेरी कंडीशन हो रही है ना, वो मेरी वजह तै हो रही है। तेरी इस घर में इज्जत कोनी ना, वो भी मेरी इज्जत कोनी हो रही। पर तेरे याद क्यूकर आ गया? मतलब, ठीक ठाक हो गए जमा? चौधरण, यो चमत्कार क्यूकर हो गया? अरे काल तो मेरी माँ गई थी, बताओ थारे तै मिलण, जिब मेरे तै आके बताई, न्यू ले कोनी, आराम होया इतनी। जी सुन ली थी भगवान ने, बालक खेलै थे अर बॉल इसके सिर पे लाग गई आके नै। बेहोश हो गया था बॉल लागते, हॉस्पिटल में लेके गए, थोड़े तो यो ठीक हो गया। मैं तो खुशी इतनी हो गई थी कि सांझ ने आऊँ थी अपनी बहू ने लेण थी, फिर इसका बाबू ना हट गया, काल चालांगे। चौधरण, मैं तो पहले ही कहूँ थी, अक भगवान जो करेगा अच्छा करेगा। मेरी बेटी ने बहुत पुण्य करया है, पूरा सामण भोला बाबा मनाया है। मैं तो आज उसे का शुक्रिया करूँ हूँ, अक आज मेरा बेटा मेरी बेटी धोरै खड़ा है। ना तो आस छोड़ दी थी कि मेरी बेटी ने जाके सेवा पाणी कर कर न ठीक करना पड़ेगा, पर उसने भी तो बेरा है ना, कौन सच्चा है, कौन झूठा है। ठीक सै बेटी, इब या शिवरात्रि ना इसकी गेल्या मंदिर में जाके मनाइए और यो ही पहर के जाइए। जा। मैं तैयार हूँ। चौधरण, बहुत मेहरबानी, आज मेरी बेटी ने लेके जाओ हो और मेरे बेटे का भी ध्यान रखिए। मेरे तै जो गलती हुई, माफ कर दियो। तेरी गलती कुछ कोना बेटा, हम तो टाइम ने सब तै बड़ा बलवान मान्या करां, समय ठीक है तो सब ठीक है।